हमर बीच में अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अजय यादव जी, आवा पूछथन ओकर से का कहना चाहते हैं। हाँ, आप मन जइसे देखत हो कि इही अडानी हे जेन हमर हसदेव के जंगल ला काटत हे, जेन जंगल ऑक्सीजन देथे वो जंगल ला काटत हे, अउ इही अडानी हे जेन हमर रायखेड़ा के प्लांट लगावत हे, जेन हा मोनो कार्बन ऑक्साइड छोड़थे। मैं यहाँ के जनता ला बताना चाहत हूँ, विनम्रता से बताना चाहत हूँ, चूँकि मैं ये फील्ड के हूँ, ते पाय के मैं जानत हूँ कि कार्बन मोनोऑक्साइड आपके शरीर में ऑक्सीजन के प्रवाह ला खत्म करथे। अगर आप ला एकर प्रमाण देखना है, तो आप एक काम करो, पेपर उठा के देखो, पेपर में अइसे कई उदाहरण आथे। जाड़ के दिन में जब कोयला जला के आदमी हा बंद कमरा में सोथे, तो बिहनिया ओकर लाश मिलथे। इही प्रयोग ये क्षेत्र के, ये छत्तीसगढ़ के भुइयां में होवत हे। आप ये मान के चलो, छत्तीसगढ़ ला नरक बनाए के ओर अग्रसित हे अडानी हा। तो मैं निवेदन करना चाहत हूँ, आपके कोख ला बंजर कर दिही, भुइयां तो बंजर होही, वो तो 100 परसेंट सही है। आने वाला अगर ये फैक्ट्री 25 से 30 साल अगर एकर लाइफ है, 40 साल अगर एकर लाइफ है, तो मैं दावा करत हूँ कि 20 साल बाद ये क्षेत्र से 25-30 किलोमीटर के दायरा में जेन हमर बहिनी मन हे, ओकर मन के कोख भी बांझ हो जाही। आज यहाँ के पंच, सरपंच, जेन आम जनता हे, कहाँ-कहाँ ले आए हे, जेन मन पैसा लेके आके समर्थन करत हे, ओमन ला ये चीज के भान नहीं है कि वो 200-500 दारू के चक्कर में अपन आने वाला पीढ़ी के जिंदगी बर्बाद करत हे, अपन धान पान ला बर्बाद करत हे, अपन पर्यावरण ला बर्बाद करत हे, अउ तो अउ ये प्रदेश अउ ये देश के साथ गद्दारी अउ दोगलई करत हे। हमर देश के शहीद मन, चाहे वो शहीद वीर नारायण सिंह हो, गुंडाधुर हो, भगत सिंह हो, सुभाष चंद्र बोस हो, ये मन ये देश ला स्वर्ग बनाए बर अपन जीव ला दे रहिस हे, लेकिन आज तुम दो-दो पैसा में बिक के, दलाली करके, कल हमर आगू में एक प्रमाण आए रहिस हे कि चंद मुखिया मन, जेन यहाँ के मुखिया बने, जेन जनप्रतिनिधि मन हे, तेन मन रायपुर कलेक्टर जाके बकायदा मांग पत्र दे हे कि हमला ये फैक्ट्री के विस्तार चाहिए। अरे, ये विस्तार से आम जनता ला का फायदा है? पूरा पूरा नुकसान ही है। तब मैं पूछना चाहत हूँ बड़े प्रश्न कि का अइसनहा जनप्रतिनिधि ला हमन ला बर्दाश्त करना चाहिए कि नहीं? ये प्रश्न मैं आपके चैनल के माध्यम से ये क्षेत्र के जनता के बीच में छोड़ के जाना चाहता हूँ। काय लगथे, विरोध के बाद भी वही? देखो, विरोध तो बहुत जोरदार होए हे, लगभग विरोध के स्वर 70-80 परसेंट रहिस हे, लेकिन आज तक एक भी ऐसे उदाहरण नहीं है जन सुनवाई होए के बाद जेन उद्योग खुलत हे या एक्सटेंशन होवत हे, ओला रद्द किए जाए, ऐसे आज तक एक भी उदाहरण नहीं है। तो मोला नहीं लगे, ये सिर्फ खाना पूर्ति के काम है, औपचारिकता। अपन औपचारिकता है, खाना पूर्ति के काम है, ये सब प्रशासन शासन के मिली भगत के काम है, ऐसे मोला प्रतीत होथे। लेकिन अगर यहाँ के जनता दृढ़ संकल्पित हो जाही, तो ये मान के चलो कि ये फैक्ट्री ला उखाड़ फेंके में छत्तीसगढ़िया मन कामयाब होही।